छत्तीसगढ़ महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह राजनांदगांव म प्रताड़ित महिला मन के प्रकरण के करिन हवे सुनवाई। कतकोन मामला के तत्काल होइस हवे समाधान। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक हा राजनांदगांव में कलेक्ट्रेट के सभा कक्ष में महिला उत्पीड़न और अत्याचार से संबंधित मामला के सुनवाई करिन। ये मौका में कलेक्टर संजय अग्रवाल घलो मौजूद रहिन। राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक डहार ले 256 से ज्यादा प्रकरण के सुनवाई करे गिस, जेमे ये जिला स्तर में होने वाला सातवां सुनवाई रहिस हे। ये मौका में कुछ कुछ प्रकरण में आवेदक मन के माता पिता या ससुराल पक्ष के लोगन मन के भी कुछ दोष पाए गिस। कहीं कहीं जमीन के कब्जा या संपत्ति के लेन देन के विवाद भी शामिल रहिस हे। वहीं कभी कभी बैंक पासबुक या पेंशन के प्रकरण में भी कब्जा करे के संबंध में समस्या रहिस हे। डॉक्टर किरणमयी नायक ह बताइन कि कानून के अनुसार ज्यादातर मामला में सुनवाई करके दोनों पक्ष ला समझाए के प्रयास करिस, जेकर से ओमन के अदालत में, कोर्ट कचहरी में पैसा ज्यादा खर्च झन होए और आपसी सहमति से ही मामला के निपटारा करे जा सके। कि राजनांदगांव में हमारे छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग की लगभग 256वें नंबर की जन सुनवाई है और राजनांदगांव जिले में सातवीं बार हम उपस्थित हुए हैं। आज यहाँ पर 26 मामले लेकर के उपस्थित हुए थे। जो प्रमुख मामले आज हमारे पास आए थे, एक बेटी ने अपने माता पिता के संपत्ति में बंटवारे की बात हमसे कही थी और बुजुर्ग माता पिता के पास महज 1-1.5 एकड़ जमीन थी और उनके दोनों बेटे भी अलग रहते थे। पुश्तैनी संपत्ति में जब तक माता पिता जीवित हैं तब तक अधिकार नहीं लिया जा सकता, उनके मरने के बाद जरूर लिया जा सकता है। तो उसकी लड़की को समझाइश दिया गया कि बुजुर्ग माता पिता को इस तरीके से बेदखल नहीं किया जा सकता है। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।